वगण में पाकिस्तान ख़ासकेली राजूनी इताद तरफ़ां एक अहम इजलास कोठायो वियो, जंहिंमें सूबाई अॻवान नज़ीर हुसैन ख़ासकेली, ज़िलई सदर ग़ुलाम हुसैन ख़ासकेली, सिकंदर अली ख़ासकेली, अब्दुल हमीद ख़ासकेली, बाबू सिद्दीक़ ख़ासकेली ऐं ॿियनि पारां मुख़्तलिफ़ शहरनि में उहिदेदार चूंडिया विया। ज़िले कमर शदात कोट जो इंफॉर्मेशन सेक्रेटरी मोहम्मद बख्श ख़ासकेली, ज़िले यूथ सदर अमजद अली ख़ासकेली, वगण टाउन सदर ज़ियाउल हक़ ख़ासकेली, जनरल सेक्रेटरी इम्तियाज़ अली ख़ासकेली, नायब सदर मुख्तार अली ख़ासकेली ऐं ॿिया उहिदेदार चूंडिया विया। ज़िलई अॻवाननि सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त असां सभिनी क़ौमुनि खे इहो पैगाम ॾियूं था त नियाणियुनि ऐं ॿारनि खे तइलीम ॾियारे पंहिंजा हक़ हासिल करे सघजनि था ऐं असां सिंध वासियुनि खे अपील कयूं था त सिंध मां क़बाइली झेड़ा ख़तमु करे पाण में भाउर थी रहनि।